असांजा कन तुंहिंजा थोराइता आहिनि, जिन में तो पंहिंजे राग जो अमृत वतियो आहे। असांजो अंग अंग तुंहिंजो थोराइतो आहे, जंहिंखे तुंहिंजे राग जे आग लहसायो आहे। असांजो अंदर तुंहिंजो थोराइतो आहे, जंहिंमें तुंहिंजे राग जा उल्हा भड़की बंभट थिया आहिनि। बीजल, तुंहिंजो राग असांजी आत्मा जे आकाश ते इंद्रलठ जियां खिड़ियो आहे, जंहिंमें तुंहिंजा सत ई सुर सतनि रंगनि जियां टिड़ी बीठा आहिनि। महाराज, अव्हां जी सारा जी साहिमीअ में जॾहिं पंहिंजे तंद खे तोड़ियां थो त लज थी अचे। लज त असांखे थी अचे बीजल, जो असांजे राजधानीअ में का अहिड़ी शइ कान्हे जेका तुंहिंजे सुरंदे जो मटु हुजे ऐं जेका असां तोखे दान में ॾेई सघूं। असां सम्झंदा हुयासीं त असां हिन हेॾी वॾी राजधानी जा राजा आहियूं, पर अॼु ख़बर पई त असां पाण पिनार आहियूं। ऐं असांजे पाले पांद में कुझु कोन्हे जो तोखे ॾेई सघो। मुंहिंजे सुरंदे जी सारा ई मूं लाइ सभ खां वॾो दान आहे महाराज। बीजल, तूं असां खां को दान नथो घुरे, पर तुंहिंजो सुरंदो असां खां कुझु घुरे थो। तुंहिंजे साज़ में को राज़, तुंहिंजे मन में का माम आहे जेका असां परूले नथा सघूं। ॿुधाए बीजल, तुंहिंजो सुरंदो असां खां छा थो घुरे? ॿुधाए। अव्हां जे पेरनि में पनाह थो घुरे महाराज। न बीजल, तुंहिंजो सुरंदो पंहिंजे अलस्ती आवाज़ सां असां खां कुझु घुरी रहियो आहे। तुंहिंजे साज़ में को राज़ लिकल आहे जेको असां सम्झी नथा सघूं। ॿुधाए बीजल, तुंहिंजे सुरंदे जे मन में कहिड़ी मंग आहे? मुंहिंजे सुरंदे जे मन में अव्हां जे छट जी छांव में रहण जी मंग आहे। असांजो छट असांजो सिर ऐं साह तुंहिंजे तंद आॾो विछ आहिनि बीजल। तुंहिंजी तंद असांजी जिंद खे धूणे छॾियो आहे ऐं असांजो सारो शरीर सरियूं ज़रियूं थी अक जे उलड़नि जियां आकाश में थो उॾाए। तुंहिंजे आवाज़ असांजे अंदर में अहिड़ी उञ उथारी आहे जो तुंहिंजे आवाज़ खां सवाइ ही सारो संसार रुञ थो लॻे। वरी तंद तवार बीजल, वरी तंद तवार, आत्मा जी उञ उथार। तो दर आयुष राजिया हेड़ो वठी हाल। तो दर आयुष राजिया हेड़ो वठी हाल। ओ नाए ज्वलील जो नाए ज्वलील जो सबाझा स्वाल अंगण मथे आजे।
रहे की कवाल भला करे भाल भला करे भाल भैया अमुन ॾियो उनखे अमुन ॾियो उनखे अमुन ॾियो उनखे ॿुधाए बीज तूं असांजे अगरि कहिड़ा सवाल खणी आयो आहीं? ॿिया दर ॾेई आयुसि तुंहिंजे दर ॿिया दर ॾेई आयुसि तुंहिंजे दर सुहारा सोरठ सुहारा सोरठ का मुंहिंजी कर सुहारा सोरठ का मुंहिंजी कर भला भेर भर भला भेर भर पाल हो पांद पेनार जो पाल हो पांद पेनार जो असां तुंहिंजो पालो पांद छा सां भरियूं बीजल? असां आकाश मां सिज ऐं चंड आणे तुंहिंजे झोल में विझूं, उन्हनि जी जोत तुंहिंजे राग जी रोशनी अॻियां छिकी थी वेंदी। असां इंद लठ जो हार ठाहे तुंहिंजी गिचीअ में पायूं, पर इंद लठ जा सत ई रंग तुंहिंजे सतनि सुरनि आॾो बेरंग थी वेंदा। असां तोखे सतनि आकाशनि जे ऊचाइनि ते विहारियो, पर भॻवान पाण आकाशनि तां लही तुंहिंजे सुरंदे में साथ थो करे। ॿुधाए बीजल असां तुंहिंजो पालो पांद छा सां भरियूं? ॿुधाए बीजल। महाराज हिकिड़ी मामूली मंग मन में आहे जेका ॿुधाए बीजल तुंहिंजे मन में कहिड़ी मंग आहे? असां तुंहिंजी मंग पूरी करण लाइ मांदा आहियूं। असां तोसां वचन था करियूं, हिन संसार मां जेकी घुरंदे तंहिंसां तुंहिंजो पालो पान भरींदासीं। हा वचन था ॾियो महाराज। हा बीजल हा, असां तोखे महाराजनि वारो वचन था ॾियूं। महाराज महाराज मूंखे हकीं छो थो बीजल? घुर जेकी घुरणो आहे। मूंखे अवांजो सिर घुरिजे। बीजल तो ही छा घुरियो बीजल? छा घुरियो? तूं मुंहिंजो सिर वढींदे त पोइ तुंहिंजो ही संगीत केरु ॿुधंदो? ही मिठड़ा मिठड़ा माण्हू मन मोहणियूं मूर्तियूं ही सभु भॻवान जा ॻातल राग आहिनि। मां ये राग कीअं ॿुधी सघंदुसि बीजल? महाराज अवां मुंहिंजो पाले पांद भरण जो वचन कयो आहे। ॾिस बीजल ही संसार कहिड़ो न सूंह भरियो आहे ऐं जीवन जो राग कहिड़ो न मिठड़ो ऐं मधुर आहे।
बीजल तो कॾहिं शरनाए जे सुरनि में सुहाग खे ॾाढ़ूं गुल जियां चढ़ंदो ॾिठो आहे? तो कॾहिं बदन मां बसंत बहार कारनि कजलनि अखियुनि मां सारंग जा सांवरा सुर, मुर्क मां मल्हार, चपड़नि मां चढ़नि जा आवाज़ ॿुधा आहिनि बीजल? महाराज अवां मूंखे वचन ॾिनो आहे। बीजल तो कॾहिं ॻोरनि ॻलनि ते ॻाढ़ाण जे ॾियाटियुनि खे झरकंदो, अभम ॿार खे निंड में मुरकंदो, कुंवारीअ जे छिरक सां कमलनि खे छुलंदो ॾिसी पंहिंजे जज़्बनि जो जलतरंग ॿुधो आहे? जे ज़िंदगीअ जी सूंहं जा इहे संगीत ॿुधा अथई त पोइ तूं एतिरो पथर दिलि छो थियो आहीं बीजल? जो मुंहिंजो साह थो कढे। परदेसियां पंध करे हली आया हूँ, परदेसियां पंध करे हली ऊंचो तू अर्शते औं भोरो मथे ऊंचो तू अर्शते, ऊंचो तू अर्शते भोरो मथे भूल, कीअं तुसंदे तू किए तू सदे तू ही सिर्फ